हंसी से भरपूर अउ मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो सट ले अउ ये घंटा ला दबाओ फट ले, ताकि हमर वीडियो आप मन ला मिले सबले पहली। ये काय बे? पूरा मुंह ला भूत कस तोप डरे हस। हंस मत बेटा, ये मास्क हरे, मास्क। कोरोना ले बचे के उपाय हरे। देखत नहीं हस कितना फैलत हे? अबे यार, ये सब ना शहर वाले ला होथे, हम गांव वाले ला नहीं होय। अउ इमन ना बाहर ले आके फैलावत हे। गलत, बिल्कुल गलत भाई। चाहे गांव वाले हो या शहर वाले हो, हरे तो आखिर इंसान ना भाई। एमा शहर अउ गांव नहीं लगे भाई, कोरोना ला फैले में। का गांव वाले मन नहीं गे का बाहर खाए कमाए बर? उहू मन तो आवत हे, उनकर से भी तो हो सकत हे भाई। ये सोच गलत हे कि गांव वाले मन ला नहीं फैल सके। सुन ना यार, ज्यादा ज्ञान मत बांट ना यार, जा ना यार। मोला का हे? If you don't come play with us, then we will kill you. मोर चाचा विधायक हे। हैं? ये तोला पता हे, वो पूरा गांव ला पता हे। मोला यानी कोरोना ला तो नहीं पता हे ना, तोर चाचा विधायक हे। ते मास्क घलो नहीं लगा हस, पूरा गांव में लॉकडाउन हे, ते अकेला घूमत हस। अब तो तोला मैं, हाँ। कैसे भाई, कैसे परेशान बैठे जी? ते सही कहत रे भाई, कोरोना बहुत खतरनाक हे, सुरक्षा ही बचाव हे। अब समझेस भाई, अभी तक एकर कोई दवाई नहीं बने हे। अरे बड़े बड़े देश इटली, चीन, फ्रांस, जर्मनी, अमेरिका तक मन कोरोना ल रोवत हे। उमन हमर ले स्वास्थ्य चिकित्सा में कतकोन के आगू हे, फिर भी वहाँ कतकोन के संख्या में मरत हे। भाई ये कोई मजाक बात नो हे भाई, हमर देश ला बचाना हे, देशभक्ति दिखाए के एकर ले सुनहरा अवसर नहीं मिल सके भाई। कुछ नहीं करना हे, बस कलेचुप एक कोंटा में घर में बैठे रहना हे। का चीज के कमी हे यार तोला यार? गाँव वाले मन सोचथन हमन हा कि एती जाबो, ओती जाबो, मत जाओ भाई। आप मन से बहुत विनम्र विनती भाई, मत जाओ कोनो डहार, बस चुपचाप घर में बैठे रहो, देशभक्ति दिखा दो। बॉर्डर में नहीं भेजत हे कोनो तुमन ला, बस घर में चुपचाप कलेचुप खुसरे रहो भाई। कोनो कुछ हो गे ना, ओकर जिम्मेदार आप खुद रहो, काबर कि हमर आज डिसाइड करही कि हम कल का बनबो तेला। बस यहाँ तक कि हमर प्रधानमंत्री मोदी जी भी कहे हे कि आप मन ला लॉकडाउन होना हे, बस 21 दिन लॉकडाउन होना हे भाई, बस 14 अप्रैल तक लॉकडाउन होना हे। काबर कि हमन ये 21 दिन अगर अच्छा से नहीं रहिबो ना, तो हमन कहाँ रहिबो, ये कोई ल भी नहीं पता हे। आज बड़े बड़े देश मन ला जाके देख ले कि ओकर का हालत हे अभी। अब सब झन से हाथ जोड़ के विनती भाई, तोरो से हाथ जोड़ के विनती हे कि सब झन ला बता भाई, चेताओ, ते खुद माने बात ला। अब समझे संगवारी हो, आप मन भी सचेत रहो अउ घर ले बिल्कुल भी बाहर मत निकलो। अबे आप मन जो गांव वाले मन सोचथो ना कि गांव में नहीं आ सके, भाई ये गलत सोच हे। सोचो अगर कोनो एक झन आदमी कोनो गांव में पीड़ित हो गे, एक झन भी, तो पूरा गांव अउ गांव के साथ पूरा आसपास के एरिया ला काकर काकर सन मिलही, हमन ला भी नहीं पता, काबर कि बहुत जल्दी दिखे नहीं ओकर लक्षण कि का होथे। ये मजाक से मत लो भाई, थोड़ा सीरियसनेस दिखाओ। जो गांव वाले मन, अधिकतर गांव वाले मन, हम बुरा मत मानहू भाई मन हा, लेकिन गांव वाले मन जो हमन बेवकूफ़ी करथन ना कि एकर सन मिलत हन, ओकर सन मिलत हन, अरे का हो गे, तिहार टाइप के मनाथन हमन, मालूम हे, बिल्कुल भी सीरियस नहीं है। लेकिन भाई आप मन से हाथ जोड़ के विनती है कि सीरियसली लो, एला सीरियसली लो भाई, अउ ज़्यादा से ज़्यादा संख्या में वीडियो ला फैलाओ, काबर कि जागरूकता है भाई। तो संगवारी हो, जैसे भी कहे गए है, बार बार साबुन से हाथ धोते रहो और सब ला धो के बताते रहो। एकर से अगर आप मन पास हैंड वॉश नहीं, कोई जरूरत नहीं हैंड वॉश के, साबुन से हाथ धो। बाहर जात हो कोनो एकदम सब्जी भाजी कुछ कहीं ले बर, राशन, बाहर जात भी हो तो फिर से आके मस्त हाथ पाँव मुँह अच्छा से धो, फिर अपन जो रोजमर्रा के जिंदगी जियो। अउ एक बात वो है कि आप मन ला परिवार में रहे के मस्त मौका है, आराम से रहो, साथ में रहो, परिवार के साथ जिंदगी बिताओ भाई। बस कुछ दिन के बात है, काबर कि बड़े बड़े देश ला अपन देखा तो का हालत हो गई। न्यूज़ देखो अगर आप मन ला नहीं समझ आत होही त। और संगवारी हो, एक बात अउ, मैं बहुत अकन वीडियो देखे हूँ, टिकटॉक में देखे हूँ, यूट्यूब में देखे हूँ कि पुलिस प्रशासन ला हमर लोगन मन ह कोऑपरेट नहीं करत हे, बार बार निकलत जावत हे। प्रशासन एकर से थोड़ा परेशानी झेलत हे और आपो मन ला परेशानी होथे, काबर कि वो लाठी चार्ज चालू कर दे हे। तो संगवारी हो, ऐसे मत करो, अपन घर में रहो, स्वस्थ रहो। अउ वो लाठी एकर सेती मारत हे कि हमरे सेती आज हम लाठी खाबोन त हम कल सुरक्षित रही पाबोन। अब हमला डिसाइड करना है कि हम कल के लिए सुरक्षित हन कि नहीं हन। तो लाठी खाए के नौबते काबर आही जब हम बाहर से नहीं निकलबो त? जो लाठी खाथे, पुलिस मन बहुत अच्छा काम करत हे, अपन जान के खतरा उठा के मन बाहर में हमर बर सिर्फ रक्षा करत हे, तो मन कोई गलत काम नहीं करत हे भाई, बहुत सही काम करत हे। प्लीज भाई, ओकर मन के सहयोग करो, हो सके तो अपन बिल्कुल भी घर से बाहर मत निकलो। निकलो संगवारी। राम राम, जय जोहार।